ई कहानी है एक जंगल का, जहां पर एक ठे आलसी बगुला रहत रहल। वो इतना आलसी रहल कि कोई काम करल तो बहुत दूर, अपने लिए खाना ढूंढे में भी ओके आलस आवत रहल। आपन यही आलस के कारण बगुला के कई बार पूरा पूरा दिन भूखल रहे के पड़त रहल। नदी के किनारे अपन एक टांग पर खड़ा खड़ा दिन भर बगुला बिना मेहनत कैले खाए पिए का तौर तरीके सोचत रहल। उस सोचत रहल कि ओके कुछ करे के ना पड़े, लेकिन ओकर पेट भर जाए। एक बार का बात है, जब बगुला ऐसे ही कोनो योजना बनावत रहल, तब बे ओके एक ठे आइडिया सूझल। वो तुरंत योजना के सफल बनावे में जुट गए। वो नदी के किनारे एक ठे कोना में जाकर खड़ा हो गए और मोटा मोटा आंसू टपकावे लगल। ओके ऐसे रोवत देख केकड़ा ओकरे पास आई।